गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नहीं हे, कहींच नहीं हे। नरिहर ला चघा दे, भोलेनाथ खुश। नरिहर घलोक नहीं हे, बेल पत्ता चघा दे, भोलेनाथ खुश। बेल पत्ता नहीं हे, धतूरा के फूल ला चघा देथे। अनी ओकर फूल नहीं मिले ल धरे, धतूरा के फर ला चघा देथे, ले, गड़त रहत हे। तभो ल भोलेनाथ खुश। अउ कहीं अच्छा नहीं मिलत हे, त एक लोटा पानी धर के जा, भल भल रितो दे, भोले, खल खल ले धो ले, रगड़ के धो ले। एक घांव वह डेरी हाथ अउ जौनी हाथ, ये दुनों हाथ झगरा हो गे कथे। अउ दुनों हाथ झगरा होइस हे, त ये डेरी हाथ एक महीना ल हड़ताल में चल दिस, सबो काम बूता ल छोड़ दिस। ये जौनी हाथ ला बड़ा मरना हो गे गा। काबर? सबो काम बूता के मारफत अब ये जौनी हाथ ऊपर पड़ गे। ये जौनी हाथ हलाकान हो गे, भगवान कर जाके रिपोर्ट लिखा दिस। ओ त एक महीना हो गे गा, काम बूता ल छोड़ दे हे। कोन हा? ये डेरी हाथ हा। भगवान पूछे लगे, "कइसे रे डेरी हाथ, का बात के हड़ताल हे?" कि त तो डेरी हाथ कहे लगे, "देख ना गा, ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। टांगो नो अइसे। अनी कई झिन मन फेर टांगथे, तहन फेर कोचक देथे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का कथे। अउ दई मन के त आदत हे, कांचो भजन कीर्तन में जाथे, इहाँ अइसे कर दे रथे, अइसे। भजस नहीं फलानी, ओला का करे बर हे? गोड़ हाथ पिराथे। अइसे कर दे रथे, नहीं जादा होथे त अंगरी ल अइसे फंसा देथे, अउ अंगरी ल फंसा के कहूँ अड़ दिस, ए पार ते भैंसा ल फांद डारो, नहीं पिरा दादा। त उसने बूता नहीं करना हे ना। कतका प्रयास से अतका बड़ा आयोजन होत हे, अउ ते ओकर लाभ ला ते नहीं उठा सके, तहू का काम के? हाथ ऊपर करके जोरदार। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। यहू त हार कथे। अउ आजकल तो भोलेनाथ के भक्ति अब्बड़ बढ़ गे हे गा। जे मंदिर में आघू पांच झिन नहीं जात रहिस हे, उहाँ 50 के भीड़ ला पाबे। हाँ? जे मंदिर में आघू पांच झिन नहीं जात, इहाँ ते भीड़ ला पाबे गा। हाँ? गरीब के देवता हे भगवान भोलेनाथ। वो शिव पुराण ला सुन के सबके मन में शिव भक्ति जाग गे। शिव पुराण प्रदीप मिश्रा कथा, ओकरे कथा तो सुन के सबके मन में शिव भक्ति जागिस हे, यानी एक लोटा जल समस्या खाल का, अतका दिन नहीं रहिस। वो सदा दिन हे, पर आदमी अपन विश्वास ला खो दे रहिस हे, तेला शिव पुराण के माध्यम से जन जन के बीच में लानिस। अब गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नहीं हे, कहींच नहीं हे। नरिहर ला चघा दे, भोलेनाथ खुश। नरिहर घलोक नहीं हे, बेल पत्ता चघा दे, भोलेनाथ खुश। बेल पत्ता नहीं हे, धतूरा के फूल ला चघा देथे। अनी ओकर फूल नहीं मिले ल धरे, धतूरा के फर ला चघा देथे, ले, गड़त रहत हे। तभो ल भोलेनाथ खुश। अउ कहीं अच्छा नहीं मिलत हे, त एक लोटा पानी धर के जा, भल भल रितो दे, भोले, खल खल ले धो ले, रगड़ के धो ले। आने देवता ल ते नहीं छेल सका, आने देवता के ते मंदिर में जाबे, वहाँ ग्रिल लगा दे रथे, वो फूल ल छीतबे ते नहीं जाए। लेकिन विश्व के कन्हो भी मंदिर में चल दे भोलेनाथ के, कोई प्रकार के निषेध नहीं हे ना, तोर हाथ में रगड़ के धो ले। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ सबके मनोकामना ल पूरा करत हे भगवान भोलेनाथ, तेकर सेती आज ओकर पूजा बढ़ गे। हाँ? जवान छोकरा वहाँ बोल बम जात हे, जवान छोकरा एक से एक नारा लगात रथे, बोल बम, बोल बम, ए हो, काय हो, भोले बाबा की जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे का, कदे कर करिया हे? उसने में घुसिया गे भगवान भोलेनाथ, ढील दिही ढोड़िया ओढ़िया ला। अरे वो बोल बम वाला मन भर कथे, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे का, कदे कर करिया हे? भोलेनाथ पिए हे जहर, उही म ओकर टोंटा ह पड़े भाई नीला, अउ ओकर शरीर तो एकदम गोरा गा, कपूर के समान, कर्पूर गौरम, ओकर समान गोरा पुरुष नहीं हे ना। तेमे एक से एक नारा लगात हे, जवान छोकरा बोल बम जात हे, जवान छोकरी सावन सोमवारी उपास रथे, अउ सावन सोमवारी उपास रही, भोलेनाथ के मंदिर में चल देथे, एक ठिन वरदान मांगथे, ए भोलेनाथ का, कइसे? अब जवान छोकरी बाल बच्चा थोरे मांगही रे भाई, अनी पति देवता के वरदान मांगथे, ए भोलेनाथ, देखे रबे, दरुहा मंदहा पति झन देबे का, ते दनादन दो दो भका भक वाला नहीं होना का, त कइसे? अनी फटफटी वाला का। अब जवान छोकरी का वरदान मांगही? पति देवता के वरदान मांग। अब ए डहर, अनी कच्चा चड्डा फोरक पड़त ले रेंगत हे, वो बोल बम वाला मन। का फोकट बर हे? वहू मन वरदान मांगथे, ओ मन भोलेनाथ कर चल देथे, ओ मन कथे, "भोलेनाथ, जे प्रकार से ते पार्वती ल पागे, उसने हमरो मन बर मैडम खोज देबे" का। मैडम, अपन भले पढ़े लिखे झन रहा, अइसे बेग अउ मोबाइल फोन वाली। अब देवइया तैयार हे त मंगइया ल का हे गा? अरे जो इच्छा, जो इच्छा करिहहि मन माही। करिहहि मन माही, सिया रामा। जो इच्छा, जो इच्छा करिहहि मन माही, करिहहि मन माही, सिया रामा। हरि प्रसाद, प्रभु प्रसाद, कछु दुर्लभ नाही। दुर्लभ नाही, सिया रामा। हरि प्रसाद, प्रभु प्रसाद, कछु दुर्लभ नाही। दुर्लभ नाही, सिया रामा। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। कृष्ण नाम गाओगे, भव से तर जाओगे। कृष्ण नाम गाओगे, भव से तर जाओगे। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। राम नाम गाओगे, भव से तर जाओगे। बबा दई कोचक, अने ताली बजा दई। वो इच्छा सार हे ना, राम नाम सार हे, दुनिया सार हे, और जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा पार। अइसे कर दे। कई झन ल त कोई मतलब नहीं रहा गा। वो जतका बेर ले कथा चलत हे, ततका बेर ले ओकर मुंह माछी चल दिही, तेला थाह नहीं पाय। तहू का काम के? बड़ा किस्मत से मौका मिलथे ना। तुलसीदास जी लिखिस साहब, राम आवत यही सर अति कठिनाई, राम हो सिया राम। आवत यही सर अति कठिनाई, राम हो सिया राम। राम कृपा बिनु आई न जाई, राम हो सिया राम। राम कृपा बिनु आई न जाई, राम हो सिया राम। आवत यही सर अति कठिनाई, राम हो सिया राम। आवत यही सर अति कठिनाई, राम हो सिया राम। राम कृपा बिनु आई न जाई, राम हो सिया राम। राम कृपा बिनु आई न जाई, राम हो सिया राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। ग्राम देवी देवताओं की जय हो। तो पांचों पांडव के मन में अहंकार के अंकुर फूटे हे, तेला कन्हैया जानिस। अब कन्हैया जान के इंद्रप्रस्थ नगरी में पहुंचे लग गे गा। त इंद्रप्रस्थ नगरी में पहुंचिस हे, अने घोड़ा हिनहिनाय लग गे घर के तीर में अइस त। हर, हर। अब घोड़ा हिनहिनाइस हे, तेला सुनिस त घर में कोन मन हवे? माता राम मन। सुभद्रा, द्रौपदी अउ माता कुंती, ये तीनों झिन मन हवे। अब पांचों पांडव राज दरबार में हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जइसे रथ के आरो ल पाइस त तो माता कुंती कथे, जा सुभद्रा, अने कपाट ल हेरबे वो, कोन आए हे तेला देखबो। अने कपाट ल हेरिस गा, अब जइसे कपाट ल हेरिस हे, अने टें से कि लकड़ी कपाट उसने बाजथे, टें से कि। अउ टीपा कपाट ह दू तीन किसम के बाजथे। एक घाव हमन घटौद मोहंदा चल दे रहन, अउ घटौद मोहंदा गे रहेन, तिहां हमन ला उसने, "चल न महाराज, हमरो घर धुर्रा झला देबे" कि चल, लेगे गा चाहा पियाए बर। अउ जइसे ओकर घर में गेन, त ओकर घर टीपा कपाट लगे रहय, टीपा कपाट। एमन सब के सब चल दिस, कपाट चुलई होगे, देवा गे। त टीपा कपाट में सेन बोर्ड लिखा रहय, सेन बोर्ड। का लिखे? "मैं टीपा का कपाट हूँ," अइसे कहा। वो घर वाला ह लिख दे रहय वो जानकारी बर, "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," लिख दे रहय। मैं कथों, "कइसे लिखे हे?" एमन कथे, "चल न महाराज कि कपाट ला पेलेंव गा।" अब जइसे कपाट ला पेलेंव, सही में चीं से जोर से पेलेंव, पों, छोड़ देंव त भड़ांग ले कथे, अच्छा लिखा हे रे। वो दिन में जानेंव टीपा कपाट तीन किसम के बाजथे कि चीं पों भड़ांग ले करथे। अउ लकड़ी कपाट एके ठिन टें से करही। नहीं त सब झिन अभी कपाट बेड़ी दे दो का हो, अने घर में जाहू कपाट ला अइसे पेलहू ना, त उसने बाजही टें से। अउ नी बाजही ते मन गुजर में माटी तेल ला डार दे। बाजू। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर करके बोलना हे सबला, राधे। श्याम से मिला दे। यानी मैं राधे राधे कहूँ तहन काय बोलना हे सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन हे? चाय पिला दे कहाथे। यानी श्याम से मिला दे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 ओ बोलो राधे राधे, भजो राधे राधे। बोलो राधे राधे, भजो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो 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 राधे राधे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे कपाट ल हेर के देखही, त आघू में कन्हैया हे। अब कन्हैया हे तेला जानिस ना, त तो सुभद्रा सुंदर, यानी पैलागी करे लग गे गा। अइसे अपन मुंह ला ढांक लिस, अइसे। ये देख, अतकी अच्छा मर्यादा दे। अइसे मुड़ी ल ढांकना हे। कहांचो भी जात हा, त बिल्कुल मुंह ला ढांक। एकरे सेती आप मन ला देवी कथे, जगत जननी, हमन ला नी कहे, जगत जननी कथे छोकरा मन ला। देवी माता के उपाधि मिले आप मन ला, अइसे मुड़ी ल ढांकना हे। कहांचो भी जात हा, त बिल्कुल मुंह ला ढांक। गली में रेंगत हस, मुंह ढांक। पानी भरत हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस ते मुंह ढांक। त आजकल कहां पाबे? वो नावा नेवा नी नाय रथे, ते मन ढांके रथे, गड़प ले। वो भैंसी में झपा जाय। अउ आठे दिन होही तहन वहू डकरहा, 8 दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 8 दिन होही तहन अतका, 15 दिन होही तहन अतका, अउ एक झिन लोग ले कही तहन, कोई जरूरत नहीं। त नी बने ना, जियत मरत ले तोपे के दई हो, अतकी अच्छा मर्यादा हे। अउ अइसे मुड़ी ढांकत हन ते काय हे, इही आशीर्वाद हे ना। माता मन अचरा देथे, अचरा। धरम अचरा वो, उही त आशीर्वाद। अउ लुगरा पहिने रथे त अचरा देत बने गा। अउ आजकल के जमाना म ते कहां पाबे? पहिली जमाना म लुगरा पहिने त अचरा बर गाना गाय लइका मन। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। लुगरा पहिने त आजकल कहां पाबे? ते शहर मन में जाके देख न गा, वो 50 साल के भदामा भदामा मन जींस अउ टी शर्ट ला पहिन के रेंगत। त ओकर बर ते काला गाना गाबे, माँ मुझे अपने जींस में छुपा ले। बनही, वो तो गड़बड़ खा जात। ये हमर भारतीय संस्कृति हे ना, एला नी भुलाना। सुंदर, यानी मुड़ी ल ढांक ली, यानी सुंदर प्रणाम करे लग गे, पांव परे लग गे। त आजकल कहां पाबे? ये पांव परई पूरा बिगड़ गे। अउ कोन मन बिगाड़े हे? यानी ये जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठिन अंगरी ल निंगाबे त नी निंगे ल धरे, तहां रेंगत रथे अइसे। जानू मानू तोला कस्तूती हो गे का यार, अइसे कही देख ले। वो तो हेलमे ल जगह च नी हे ना, कते जगह ले वो बने ढंग के रेंगे ल सकही। वो साइकिल में चघे ल कबे त वो सीना दरक दिही, अउ वो कदे कले निहर के पांव परही, निहर दिही ते तो गय। हरा रहे हो। त निहर के पांव नी परे, वह माड़ी कर ल छूथे, अब माड़ी ल छू के वह धुकधुकी में टेकाथे। यह माथा डहर नी लेगतिस, फेर कोन जनी ददा, ए पार लेगबो त हाथ खिया जही कथे, धुन तरवा चटक जही कथे, ए पार लेगबे नी करे ना, एकदम शॉर्टकट कर दी, माड़ी ल छूथे, धुकधुकी में टेकही। कई झिन मन तो ओतको नी करे, वह माड़ी ल छूथे, वह थैली में डार देथे, थैली में। त आशीर्वाद थैली ल मिलही का कथे। आज आदमी ओकरे सेती दुख पात। अब वो फटफटी वाला मन ला तउ झन पूछ, ना ए पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे, ना वो गोड़ ल छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ला पाथे ते जगह ला खजवाए बरोबर कर दी। त वो फटफटी में बइठे तेला खजरी डांटे हे का कथे। आज आदमी ओकरे सेती दुख पात हे, काबर आशीर्वाद नी हे ना। भगवान असन मन ह घलो ए दुनिया ल संदेश दे बर राम सरकार रोज दिन सुत के उठे, अब माता पिता गुरुदेव ला प्रणाम करे ना। प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा, हो, प्रातः काल उठि के रघुनाथा, प्रातः काल उठि के रघुनाथा। मातु पिता गुरु नावहि माथा हो, मातु पिता गुरु नावहि माथा हो। प्रातः काल उठि रघुनाथ, प्रातःकाल उठ के रघुनाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान राम ह घलो सुत के उठे अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव ला प्रणाम करे, पाँव परे। माता पिता, ए डहर ला देखना दई, एक्सक्यूज मी, हाँ, एती ल देखबे त कथा समझ में आही ना, अंते ल मत देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रोता वक्ता ज्ञान निधि, अउ कथा राम के गुण। श्रोता वक्ता ल देखथे, यानी अउ वक्ता श्रोता ल देखथे, तब कथा समझ में आथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त माता पिता ये दुनिया के सबले बड़े देवी देवता हे ना, ओकर ले बड़े देवी देवता अउ कोनो नहीं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ते रोज दिन सुत के उठ अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव के प्रणाम कर, ओकर सेवा कर। वो मंदिर देवाला जाए के जरूरत नहीं हे, वो मंदिर के भगवान आके तोला खुदे आशीर्वाद दिही। एक बेटा आशीर्वाद दिही। त आजकल कहाँ पाबे? दई ददा मन ला अलगा देथे ते ह। हाँ, इहाँ रात दिन हाथ कट कट में मरत रहिबे डोकरा डोकरी के। अलग कर देथे। वह साग बर तरसा डारथे, साग बर, साग वाग हावे नहीं हे। अउ रहे रही तेला कोठना म फेंक दिही। अउ वही ह मर जाथे, तहन ओकर बर वह बरा बनाथे, बरा। पितर पाख में कथो, सुकुरदुम हो जात। आज हमर बड़ा ससुर आथे, ओकर बर बरा बनाबो का। वो जियत ले साग बर तरसा डारिस, अब मर गे त ओकर बर बरा बनाथे। वो पाथे धुन नी पाथे, तेला काला जान। अउ उसने बेटा बहू मन, वह नवरात्रि लगत हे, तहन चिकमिकी बांध के वह डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। जा, उधर झपाबे उड़न खटोला। ओकरे सेती तो ये सब घटना घटत हे गा। काबर? माता पिता के सेवा नहीं करे सकत हस, तो देवी देवता मन घलो कथे, बेटा, तोर बर देवी देवता के रूप में माता पिता ल भेज देंव, अउ ते ओकर सेवा नहीं करे सकत हस, त उहाँ रहि काय करबे रे? तेकर ले ई डहर आ कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बस पलट जात हे, तेकर पीछे कारण का हे? उसने बेटा बहू मा, हाँ? जे सौंहत देवी देवता हावे, तेला छोड़ के आदमी दूसरा देवी देवता में झपाय। एक लोटा जा, समस्या खाल का। एक लोटा पानी के जरूरत कोन ला हावे? वो मरत हे ते डोकरी डोकरा, त वो मन ला पानी देल छोड़ के वो डहर रितोल जात। भोले खल खल ले धोले, वो नी धोय। ना समस्या के हल नी करे, जब तक के ते माता पिता के सेवा नी करबे ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सुभद्रा यानी प्रणाम करके कन्हैया लाने लग गे गा। सुंदर स्वागत सत्कार करके लानिस अउ सुंदर स्वागत सत्कार करके आसन दे लग गे। आओ, आओ कन्हैया बैठो। कन्हैया ल बैठार दिस, अउ कन्हैया ल बैठार के सुंदर यानी चाय बनाए लग गे गा सुभद्रा मैया। काबर? अब्बड़ दिन में आए हे भैया के स्वागत सत्कार करे बर, यानी चाहा बनाए लग गे। अउ चाहा बनात हे, तब माता कुंती कन्हैया ल पूछे लग गे, कन्हैया, अब्बड़ दिन में आएस बेटा, रद्दा ल भुला गे रहेस का? कन्हैया कहे लगे, का बतांव फूफू, घर डहर अब्बड़ बूता रहि गे रहिस हे, तेकर सेती आ जा नी सकत रहेंव। त कइसे आगमन होए बेटा, कइसे आगमन होए? त भादो के महीना चलत हे वो, ये त तीजा लेवाय बर आए हों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा लेवाय बर, यानी तीजा गोठ ल सुनिस, त तो सुभद्रा खुश हो गे, यानी फेर हम तीजा जाबो दई कि, मइके जाए खुशी गा। काबर मइके में अब दई ददा ल फेर देखे ल मिलही, संगी संगवारी मन संग मिल भेंट होही। ये तीजा तिहार नी रहे रहतिस, त एक संघरा बेटी बहिनी मन कन्हो गाँव म आल सकतिस, नी आल सकतिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी तीजा जाना हे कि के मन में खुश हो गे, मइके के नाम में अब्बड़ खुश हो जाथे ते। वो कइसनो तबियत खराब रही, पर मइके के नाम से वो तबियत ह घलो जोरदार हो जाथे। आई, नी जाबो दई। वो कइसनो खटर खटर करत रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गाँव के मन दई हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। कई झन मन कहाथे, हमरे डहर ओधियात हे रे। कइसे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कई झन माता मन कहात होही, जे कीर्तनकार आथे ते हमरेच मन के पोल पट्टी खोलथे वो। त दईच मन के भजन कीर्तन, माताच मन के भजन कीर्तन, जिहाँ भी जाबे, माताच मन आघू म आके सुनथे। यानी पहली श्रोता बताय गे हे माता मन ला। अउ छोकरा मन ला बने लागही त बैठी, नी चल यार, तरिया डहर का। पहली श्रोता बताय गे हे माता मन ला। अउ पहली प्राथमिकता घलो माताच मन ला मिलथे। अब नारी शक्ति जागेगी त मंदहा दरुहा भागेगी, अउ का। हर चीज में त आघू हो गे गा माता मन। समूह, अउ जब ले समूह बने हे नी, हमर जवान छोकरा ल बड़ा मरना हो जात हे। भगवान कसम, हमर गांव म तो कई झन मन रोवत हे। ले न वो, चाहा वाहा बना, ग्राम संगठन के मीटिंग हे। ले, वो ग्राम संगठन के मीटिंग में जात हे, चाहा बनाए बर समय नइ मिलत हे ओला। दू दिन तो वहाँ कमांडो निकले रहा, कमांडो। वो भात साग ला रांध देतिस, अनी वो सिसरी पारा तरिया पारा में रेंगत जात। भात देख घनी को, बड़ा गड़बड़ खा जा। हर चीज में आघू हो गे ना माता मन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। त कथा प्रसंग में माता मन ला पहली प्राथमिकता मिलथे। हाँ, निमी चंद सिन्हा के तरफ से भगवान के श्री चरण में 21 रुपए द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में रखे। सरस्वती सिन्हा के तरफ से भगवान के श्री चरण में 51 रुपए द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में रखे। तोर डहर ले 250 रुपए कहि दो। हाँसथे बबा दई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चल ओ ममा दई बर गाना गा देथन। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दाई। ममा दई, ममा दई। ताली बजा न ममा दई। अभी नइ बने होबे, बाद में बनबे कहा। अब एक दिन तो सब ला बनना हे गा। हाथ ऊपर करके जोरदार। ममा दई, ममा दई, दाई के ते मोर दाई। ममा दई, ममा दई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ मैं दूध मलाई हो। भज ले राम सिया काले हो। भज ले राम सिया राम काले हो। भज ले राम सिया राम काले हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, ये डहर के मन तो जय बोलाबे नइ करे गा। अउ नइ बोला तेकर सेती भोगत, यानी भगवान के नाम ला नइ ले। चुपचाप बइठे रहन बाबू हो, नोनी हो। ले सुत जा, सुत जा कथ। ओ सुनत हे ते मन अइसे कइसे करत, कइसे करही, इकर मन के सेती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। अब ये मन ला कथा, यानी काकर काकर वो ये मन हे। बढ़िया संभाल के रखो हो कहा था। गोल्लर असन मत ढीलो। है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ नी संभाले सकत ते रामायण में चघा दो। हमन ले वो कथा सिखाबो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। चुपचाप रहो ना, हल्ला झन करो, कथा में बाधा आथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। ए भांचा, ज्यादा झन पदो। हाँ, बइठारो ना। कर ददा ल कोलिहा लेगे ते। बोल बइठारो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कन्हैया ल पूछे लगे, कन्हैया कइसे आगमन होहे? त तो माता कुंती ल बताए लगे, फूफू, तीजा लेवाए बर आए हो कि? अब तीजा लेवई के नाम ल सुनिस त तो सुभद्रा खुश होगे, काबर हमला मइके जाए लागही, काबर तीजा हा ओकर फेवरेट हे, दई मई मन रेहे बर अब्बड़ अकन उपास रथे। अतना उपास रही कि झन पूछ ददा। अउ हमर हिंदू धर्म के मन तो झन पूछ, इतना उपास, इतना उपास, मत पूछो कितना उपास। एक कनिक में दूसरा उपास चालू हो जाथे। दू दिन वहां शनिदेव के उपास चलत रहिस। यानी हर शनिवार के देखते सब शनिदेव के मंदिर में जाए। अभी शंकर भगवान वाला चलत हे, पशुपतिनाथ के। कइसे? पशु असन पति हे, तेला सुधारे बर वो तो पशुनाथ हे का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ वही, एकर बाद अउ वही, अभी शंकरेच भगवान तक के थोरे हे। अउ वही, वहाँ बेटा उपास, बेटा उपास रहत रिहिस लजरंग ले, बेटी उपास, बेटी उपास ले भांचा उपास, भांची उपास, कतकोन प्रकार के उपास। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी कोन कोन बताथे ते अभी कुबेर उपास रहे बर रही। कुबेर उपास, पइसा कौड़ी नइ आथे, ओकर बर उपास रहत हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। रंग रंग के तो उपास हे गा। त अब इही उपास धास आबे तब ये दुनिया ह चलत हे। अभी करवा चौथ हे काली। कोन कोन रथे? सब झन मन तैयारी कर डारे होही, केरा वेरा लान दे रबे, 4 बजे ल खाना हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। नहीं ते खिचड़ी विचड़ी बनही, नहीं ते अउ कहीं बनही। कन्हैया कहे लगे, मैं नहीं रुकों, मैं जल्दी जाहूँ। चल द्रौपदी, तहूँ हा सामान ला जोर, जल्दी चल, अइसे किहिस गा। द्रौपदी सामान ला जोर के निकलत रहा, माता कुंती कथे, कइसे चल देबे यार? एक कनिक तुहर, यानी लइका मन ला तान दे, वो पूछ लेबे, तहन चल देबे। पूछ लेबे तहन चल देबो, सब सामान ला जोर डारिस। तीजा जाए बर रथे, पहिली पहिली सब सामान जोरा जा रथे। वो काली तीजा जही, वो पहिली ले आजे रात के सब सामान ला जोर डारिस। एक गुड्डू के जींस कहाँ हे वो? वहू ल जोर डार। अउ लेग जांव का? नानकुन रहे रथे, तेकरो बर व्यवस्था कर डारथे। हगिस फगिस ला घलोक जोर दो कहाथे। बहुत जोरदार आथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब आजकल पूरा सुविधा हो गे, पहिली जमाना म कहाँ रहिस? नी रहा। दई मई मन ह कच्चा जठना म सुते रहा। अब आजकल के मन ल कच्चा नी सुते के जरूरते नहीं हे। काबर? वो तो हगिस के व्यवस्था हे, वो कहीं कर डारे, वो आबे नहीं करे। हमर पैती म रहे रहा, अने वो खटिया म सुते रहितेन, उहिच में सब ह। हमर पैती, वो पैती नी रहिस। अब आजकल आथे ते ओकर बर फुल व्यवस्था रहे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कहीं कर दा, उहिच में सब हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा के सामान ला पूरा पहिली ले जोर डारथे माता मन, सब सामान ला जोर डारे हे, त ये रोक दिस गा माता कुंती हा। कन्हैया रिसा गे, मैं जात हों कि। माता कुंती कथे, "ते तीजा लेगइया नी होस गा, हमर मने ले बर आ रही, एक कनिक रुक नी सका, तहू का काम की?" एमन दूनों झिन बाती बाता हो गे, कन्हैया रिसा के निकले लग गे। अब कन्हैया निकलत हे, तब तो अनी ओकर संगे संग माता द्रौपदी घलोक निकले लग गे। "रुक ना भैया, रुक ना भैया, एक कनिक ही तान चल देबो का।" रोए लग गे गा। अनी द्रौपदी माता रोवत हे, कन्हैया निकलत हे, अउ जइसे माटी के ओ पार गिस, कन्हैया द्रौपदी ल कहे लगे, "द्रौपदी, ते झन रो, मैं तोला तीजा बीजा लेवाए बर नी आए रहेंव, मैं तोला तीजा लेवाए बर नी आए हों।" "त काबर आए रहेस कन्हैया?" त तो सबो बात ला बता दिस, "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहां, अइसे, अइसे, अइसे।" पांचों पांडव के मन में अहंकार के अंकुर फूट गे हे, वो अहंकार के नाश करे बर मैं लीला करत हों। त अहंकार के नाश करे बर त कइसे करों? एक ठिन लीला करहूं, तेमे मैं तोला पाठ देत हों। काबर? द्वापर मा द्रौपदी कहाई, पांचों पांडवा के नारी। द्वापर मा द्रौपदी कहाई, पांचों पांडवा के नारी। कन्हैया कहे लगे, ये द्वापर युग हे, अब ते आदि शक्ति के अवतार अस द्रौपदी। ते आदि शक्ति के अवतार अस, अब तोर घर वाला मन कोन हरे? ये मन रुद्र के अवतार हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे पांचों पांडव कोन हे? रुद्र के अवतार हे, पांचों झिन अंश हरे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब उकर मन में अहंकार आ गे हे, त अहंकार के नाश करना जरूरी हे। अब वो अहंकार के नाश ला तिही कर सकथा द्रौपदी। मैं कर सकथों, त कइसे करों कन्हैया? कन्हैया सबो बात ला बता दिस, एक काम करबे, मैं जइसे ही इहां ले जाहूं, ते जाते साठ रोबे कि, मोर जाते साठ ते रोबे। रोहूं। हां, त रोहूं त कइसे? कतका बेर ले रोबे? जब तक के माता कुंती वचन नी हार दिही, तोर मनोकामना ल पूरा करहूं कहिके, तब तक के रोबे। अउ ते आदि शक्ति अस, कइसे अहंकार के नाश करबे तेला ते समझ जा। कन्हैया बता दिस गा, अइसे, अइसे, अइसे ताहन, अइसे, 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 ओ, अइसे, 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 अइसे ताहन, अइसे, अइसे, अइसे। सब बात ला बता दिस। कन्हैया रथ में चढ़ गे अउ रथ में चढ़ के कन्हैया द्वारिकापुरी बर निकल गे गा। ये दे 11, 11, 11, 11 भैया, कान्हा जावन लागे भाई। ये दे द्वारिकापुरी मा पहुंचे, कान्हा रुकन लागे भाई। ये दे द्वारकापुरी मा पहुंचे, राधा रुकन लागे भाई। ये दे द्वारिकापुरी मा पहुंचे, कान्हा रुकन लागे भाई। ये दे द्वारकापुरी मा पहुंचे, राधा रुकन लागे भाई। मुकुट सिर मोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मेरे चित चोर का, मुकुट सिर मोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मेरे चित चोर का। दो नैना, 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 दो नैना, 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 दो नैना सरकार के, कटीले हैं कटार के। दो नैना सरकार। ताली बजाओ ना हो। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। वो इच्छा सारे ना मैं शुरू ल बतात हों, सब ला ताली ल बजाना हे। अनी वो ताली ल बजाओ, नित बड़ा विचित्र घटना घट गे रहिथे हा। दगा, एक घांव वहाँ डेढ़ी हाथ अउ जौनी हाथ, ये दोनों हाथ झगरा हो गे कथे। अउ दोनों हाथ झगरा होइस हे, त ये डेढ़ी हाथ एक महीना ल हड़ताल में चल दिस, सबो काम बूता ल छोड़ दिस। ये जौनी हाथ ला बड़ा मरना होगे गा। काबर? सबो काम बुता के मारफत अब ये जौनी हाथ ऊपर पड़ गे। ये जौनी हाथ हलाकान होगे, भगवान कर जाके रिपोर्ट लिखा दिस। ओ देख, महीना होगे गा, काम बुता छोड़ दे हे। कोन हा? ये डेढ़ी हाथ हा। भगवान पूछे लगे, "कइसे रे डेढ़ी हाथ, का बात के हड़ताल हे?" कि त तो डेढ़ी हाथ कहे लगे, "देख ना गा, अच्छा अच्छा बुता बर इही अगवाथे का, बने बने बुता बर इही अगवाथे, कहीं धरे धुराए बर रथे इही, खाए खुआए बर इही, पाँव परे बर इही, पूजा करे बर इही, अउ हमला एक्के ठिन बुता बर लेगथे का।" हमला एक्के ठिन बुता बर लेगथे, त कम से कम धरम के काम में जाए, सत्संग में जाए, तिहाँ दुनों भाई मिल के ताली बजा दे। पूजा पाठ करत हे, आरती उतारत हे, त पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा धुरिहा ल तो हमला लेग जाए, तब हम काम बुता ल करबो कि। भगवान कथे जौनी हाथ ला, "कइसे रे जौनी हाथ, ये डेढ़ी हाथ कहत हे बात ला मानबे नहीं?" "मानहूँ" के। अनी ओकरे सेती कहाथों ताली ल बजाओ, नित गड़बड़ खा जही ना। हाथ ऊपर करके जोरदार। मुकुट सिर मोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मेरे चित चोर का। दो नैना नैना नैना, दो नैना नैना नैना, दो नैना सरकार के, कटीले कटार के। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया।